देखो भाई साहब, अणी वीडियो ने मूं खूब गंभीरता थी बणावे रियो हूँ, क्योंकि एक महीना रे में मारे गोड़ी एरी 10 घटना आई। मूं आज भी सुबह थी एक मित्र रे हाथी पुलिस स्टेशन रा धक्का खाई ने आयो हूँ। आज की तारीख रे माई क्राइम करवा वाळा अतरा होशियार वे गया है, वणों रे गोड़ी एड़ी एड़ी टेक्नोलॉजी आई है कि आप कल्पना भी नहीं करे सकता। आप अणी वीडियो ने रियल में कह रियो, ज्यादा थी ज्यादा शेयर करजियो। मोटो बिजनेसमैन, ओंगड़ियों वाळा, हवाला वाळा या कोई भी मोटो जो टॉप लेवल रो धंधो करतो वे, आपरे गोड़ी एरो फोन आवी, जो आप वणीने ओळखता वइयो ने वो उच्च लेवल रो आदमी वई, वा एक टीम वणोरो पूरो जो नेटवर्क है वा तपास करे कि अन्य कयो आदमी है जिणरो वो घणो मान सम्मान राखे, या तो वो खूब मोटो उद्योगपति वई, या कोई मोटो भाई गोम रा कोई उच्च लेवल रो आदमी वई, या कोई राजनीतिक आदमी वई, ने वणनो फोन आवी, नेट कॉलिंग थी बात आवी, थोरे गोड़ी नेट कॉलिंग थी ने फोन आवी, भाई फलाणी जी, मूं बोले रियो हूँ, आप एक काम करो ने कि यार अर्जेंट तो मारो एक बच्चो आपरे अठे आवे रियो, पसा पेटी वटे देरावजियो, मूं आपने एक सोरो मेलूं वन्ने पुटी देरावियो, नंबर है, सोरो आवे रियो। आप वणे नंबर माथे फोन करे, वो सोरो के हाँ काकू रा पिया, अबार मूं 10 मिनट में आपने देवा आवे रियो, आप वणीने दियो पा। आपने यूं लागे रियो कि फलाण जी फोन कीधो लो। ने फलाण जी इतरा मोटा आदमी जोणे वरे करके मारे कोम परी तो वो वई। भाई साहब, कदे भी एड़ो आपरे गोड़ी कोई भी मोटा आदमी रो फोन आवे, राजनीतिक रो फोन आवे, मोटा बिजनेसमैन रो फोन आवे, कदे जीवन रे में वणे फोन थी पिया मत देजियो थकला ने। सबती पहला का करजियो, वणे पासो फोन करजियो, हादा नंबर थी, काकू आप कोई फोन कीधो? तो के ना, नी कीधो, तो वणे तरत ज वणे डिलीट मारावजियो। भाई साहब, फ्रॉड करवा वाळा खूब डेंजर हुए। आज एक छेतरपिंडी रे में 50 लाख रुपयो गयो है। वो धकलो आदमी कहे कि मैं तो भाई फोन ही नी कीधो, ने वन्ने नंबर थी कॉल आयो, मतलब वन्नो फोन हैंग करे पो, ने वे लोग वणी आवाज रे में आपने डबिंग करे पा ने फोन करावे। भाई साहब, क्राइम अतरो डेंजर वे गयो अने सोशल मीडिया रे माध्यम थी अगर ओपे हंबारे नी रन तो ओपरे घर बार सब कुछ वेचना पड़े। तो आपने निवेदन है, अणी वीडियो ने ज्यादा थी ज्यादा पूरा भारत भर में मारा व्यापारी भाइयों ने शेयर करजियो कि आज एक भाई ओकी रोई रियो कि मैं मारा जीवन में 50,000 हाथू का ने भारिया वो बर्बाद वे गयो। मतलब वणे आदमी एक विश्वास में वो खत्म वे गयो, आत्महत्या करवा जातो तो। वरे कन्ने रे हाथी एरी नौबत नी आवे, ने जो हरोमरो खावा वाळा बैठे, वणों हरोमरो पोने नी पड़े। अणी वीडियो ने ज्यादा थी ज्यादा पूरा भारत भर में शेयर करजियो कि कन्ने भी गोड़ी एरो फोन आवे, वन्ने माथे विश्वास मत करजियो। नेट कॉलिंग माथे कदे विश्वास मत करजियो। हादो फोन वणे तीन वेरा टकोर करजियो, वाया मीडिया वणे फोन करजियो, वणे पुटी कटे होकारो पाड़जियो। वो आपने निवेदन है। जय सिया राम।